सुख चाहे इस जीव का तो तीज छोड़ दे चार। की चोरी चुगली जामनी तो भाई और पराई ना। कि भाई चोरी कह दे कराए दे तो चुगली कर दे ख्वार। या तो घर लुटवा दे जामनी तो लोगो सिर कटवा दे ना। ये परित्रिया पे नी छुरी तो तीन जगह से खाए। कि धन लुटे, जोबन घटे और लाज कुटुम की जाए। कि जब प्यास लगती है तो पनघट की याद आती है। जब तक पनघट को नहीं देखते, जब तक प्यास नहीं लगती। जब प्यास लगेगी तो देखेगा कोई तालाब हो, कोई कुआं हो, कोई बावड़ी हो, कोई नलका, कोई प्याऊ हो, कोई मटका कहीं मिले। कि भाई प्यास लगती है तो पनघट की याद आती है, कि जब लाज लगती है तो घूंघट की याद आती है, कि जब बुढ़ापे में औलाद सताती है घर किसी बंदे को, तो बस घुट घुट कर मरघट की याद आती है। यूं बोल्या रे, बुरे कर्म से नहीं डरनिया, और पर धन ऊपर नीत धरनिया। जियो, जियो। और पर नारी से प्रीत करनिया, कदे नहीं सुख पावे रे। कि बुरे कर्म से नहीं डरनिया, पर धन ऊपर नीत धरनिया, और पर नारी से प्रीत करनिया, कदे नहीं सुख पावे रे। भजन छोटा सा लेकिन बड़े बड़े गजब के बोल लिखे हैं। भाई मास्टर जी, आधा सा और बढ़ा दे। क्या बात है। आधा सा स्वर और बढ़ा दे। और बुरे कर्म से नहीं डरनिया, और पर धन ऊपर नीत धरनिया, और पर नारी से प्रीत करनिया, कदे नहीं सुख पावे रे। कदे नहीं सुख पावे रे। बुरे कर्म से नहीं डरनिया, पर धन ऊपर नीत धरनिया, पर नारी से प्रीत करनिया, कदे नहीं सुख पावे रे। कदे नहीं सुख पावे रे। ये आदमी को दो चीज खराब करती हैं, और वो दो चीज कौन कौन सी हैं? एक तो जिसके दिल में बेईमानी आ जा, एक जिसके मन में लालच आ जा। ये लालच और बेईमानी आदमी को कहीं का नहीं छोड़ती। और ये नंबर एक बात मैं क्या बताया, अरे लालच और देख बेईमाना और लालचियो माणस ने सदा बदीन करे। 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 हो आन बान और शान खत्म माणस ने तेरा दीन करे। हो आन बान और शान खत्म माणस ने तेरा दीन करे। और माणस थूक के चाटण आला, माणस थूक के चाटण आला, कही बात ने नाटण आला, कही बात ने नाटण आला। वो दूसरे की, वही दूसरे की जड़ काटण आला, कदे नहीं सुख पावे रे। कदे नहीं सुख पावे रे। ये बताया कि बेईमाना और लालच यो माणस नै सदा बदीन करै। हो आन बान और शान खत्म, माणस नै तेरह तीन करै। माणस थूक के चाटण आळा और कही बात नै नाटण आळा और लोगो दूसरे की जड़ काटण आळा कदे नहीं सुख पावै। जो कह के नाटै और दूसरे की जड़ काटै और जो थूक के चाटै, वह दुनिया में सुख ही नहीं पावैगा, ना आपने देखा होगा। नंबर 2 बात में, जैसी जिसकी नीत वैसे उसके काम। जिसकी नीत माड़ी उसके काम भले नहीं हो सकते, और जिसकी नीत भली उसके काम माड़े नहीं हो सकते। आइए, जिसकी माड़ी नीत होती है उसके कैसे काम बताए हैं। नंबर 2 में क्या बता वाला? देख माड़ा माणस, माड़ा माणस राखै सै भाई फूट पवा के भाइयां में। माड़ा माणस राखै सै भाई फूट पवा के भाइयां में। देख जित जावै उत फर्क गेर दे यारी और असनाइयां में। जित जावै उत फर्क गेर दे यारी और असनाइयां में। माड़ा माणस राखै सै भाई फूट पवा के भाइयां में। जित जावै उत फर्क गेर दे यारी और असनाइयां में। जित जावै उत फर्क गेर दे यारी और असनाइयां में। और बेमतलब के भौंकण आळा, बेमतलब के भौंकण आळा, उल्टे खूंटे ठोकण आळा, उल्टे खूंटे ठोकण आळा। जोहड़ कुआं भाई जोहड़ कुआं राह रोकण आळा, कदे नहीं सुख पावै रे। कदे नहीं सुख पावै रे। कि माड़ा माणस राखै सै भाई फूट पवा के भाइयां में, और जित जावै ओड़ै फर्क गेर दे यारी और असनाइयां में। कि बेमतलब के भौंकण आळा और उल्टे खूंटे ठोकण आळा और जोहड़ कुआं राह रोकण आळा कदे नहीं सुख पावै। 100 रुपए का मान सम्मान और आया, मैंने आधा भजन गाया और आधे भजन भी अगर थोड़ी सी भी सच्चाई आपको लगी हो तो एक बार जोरदार ताली बजा करके बालाजी महाराज के भक्त आशीर्वाद दे दो। नंबर 3 बात में कवि ने दर्शाया कि कुछ लोग ऐसे होते हैं जो अपने ऐब छुपाते हैं और दूसरों पर कीचड़ उछालते हैं। अपनी खाट भीतर और दूसरे की बाहर बगाते हैं। जाटा में। उन लोगों का काम क्या है? कहते हैं कि नीम कड़वा होता है, लेकिन बड़ा फायदेमंद होता है। सच्चाई कड़वी होती है, लेकिन समय पे बड़ी फायदेमंद होती है। आइए, नंबर 3 में पंडित जी ने क्या लिखा बोला? अरे अपने ऐब, अपने ऐब छुपावे करता, औरों की बुराई हांडे। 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 और एक हाथ में, एक हाथ में पूला ले, दूजे में दिया सलाई हांडे। एक हाथ में पूला ले, दूजे में दिया सलाई हांडे। अरे उछिनर का साथ करणिया, उछिनर का साथ करणिया। पाप कपट से बात करणिया, पाप कपट से बात करणिया। अरे प्यारे के, देख प्यारे के संग घात करणिया, कदे नहीं सुख पावे रे। कदे नहीं सुख पावे रे। ये जगदीश प्रसाद जी, जगदीश प्रधान जी, गांव भोजावास, नजदीक अटेली मंडी, 100 रुपए से मान सम्मान दे रहे हैं, बार बार धन्यवाद करूंगा। 100 रुपए मोठू गांव सवाई सिंह जी, वो भी 100 रुपए से मान सम्मान और 100 रुपए बड़े भाई अमर सिंह नंबरदार जी बनारस से चल करके हमारे बीच में पहले भी कई बार ढेर सारा प्यार पुरस्कार दिया, 100 रुपए और देकर के सम्मान कर रहे हैं। कि अपने ऐब छुपावे करता औरों की बुराई हांडे, और एक हाथ में पूला ले, दूजे में दिया सलाई हांडे। एक हाथ में सूखा फूस ले ले, एक हाथ में माचिस, जित मौका बैठ जाओ तो बाल के लगा दे, उते लगा के खड़े हो जाओ। कि भाई ओछे नर का साथ करणिया, और पाप कपट से बात करणिया, और अपने प्यारे के संग घात करणिया, कदे नहीं सुख पावे। पावे रे। कहीं बैठे तो आत्मा से बैठे, सच्चे दिल से बैठे, और ना तो भाई दूर रहे। धोरे बैठ के दगा करे, वो काला नाग सर्प हो सै। नंबर 4 में कवि ने बताया कि कर्तम सो भोक्तम, जैसा तू करेगा वैसा भारेगा। कहते हैं कि ए मानव, तू कर्म किए जा, कर्म किए का फल मिल जा, और आज नहीं तो कल मिल जा। आज हम यहाँ आए हैं, हम आए हैं, आप आए हैं, किसी स्वार्थ से नहीं, ये भावना लेकर के आए हैं भाई, खातनोड़ी वाले बालाजी का संकीर्तन है, बालाजी महाराज के दर्शन करेंगे, संकीर्तन सुनेंगे, कोई ज्ञान ध्यान की बात लेकर के आए। मेरे बुजुर्गों, मेरे भाइयों, मित्रों, ये सच्चाई है कि 4 दिन की जिंदगी और 4 दिन का मेला है। तू आया भी अकेला बंदे, एक दिन जाएगा अकेला है। ना कुछ लाया, ना कुछ ले जाएगा। तू मुट्ठी बांधे आया, एक दिन हाथ पसारे जाएगा। जो तूने कमाई दौलत, उसे तू नहीं खाएगा। चाहे तू 1000 रोज कमा, चाहे तू लाख रोज कमा, और चाहे तू करोड़ रोज कमा, तेरे काम आने वाली नहीं है दौलत। जो तूने कमाई दौलत, उसे तू नहीं खाएगा। ए मूर्ख, तेरी कमाई हुई दौलत पे कोई और ही मजे उड़ाए। उड़ाएगा। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। क्योंकि दरवाजे जिस दिन काल की सवारी आएगी, कि दरवाजे जिस दिन काल की सवारी आएगी, ना धन दौलत की भरी काम अलमारी आएगी, ना तेरा बेटा काम आएगा, ना तेरी नारी आएगी। क्या बात है। छोटी सी जिंदगी में ना जाने कितने कितने कुकर्म तू कर रहा है, किसके लिए? कुछ अपने लिए भी कर ले। बंदे जग में आए के कर लेना दो काम, और भाई देने को तो दान है और लेने को हरि नाम। ये दो चीज आदमी के जीवन को बेहतर बनाती हैं। ये इंसान की अपनी सोच है कि उसे इस दुनिया के मेले में से क्या चाहिए। इसमें, ये दुनिया एक मेला है, इस मेले में सब सौदा है, जिसको चाहिए जैसा ले लो। आइए, नंबर 4 में कवि शिरोमणि ने, आइए पंडित जी ने क्या लिखा भला? ये भाई ने नाम नहीं बताया, 200 रुपए बालाजी के लिए दिए हैं। सरपंच साहब, नाम लिखवा देना मास्टर जी को। 200 रुपए बालाजी के नाम और 100 रुपए हमारी भजन पार्टी को दिया है। मैं भाई का बार बार दिल से धन्यवाद करूंगा। आइए, नंबर 4 में क्या दर्शा भला? देखे बुरे काम करे, बुरे काम का बुरा नतीजा यो दुनिया कहती आई रे। बुरे काम का बुरा नतीजा दुनिया कहती आई रे। देखे धर्म कर्म की हारी ल्या दे या पाप की कमाई रे। धर्म कर्म की हारी ल्या दे पाप की कमाई रे। और बुरे काम का बुरा नतीजा यो दुनिया कहती आई रे, धर्म कर्म की हारी ल्या गया, पाप की कमाई रे, धर्म कर्म की हारी ल्या गया, पाप की कमाई रे। और ब्याज के ऊपर ब्याज लाणिया, ब्याज के ऊपर ब्याज लाणिया। ए नाथीराम दे तुकां गाणिया। ए नाथीराम दे तुकां गाणिया। धी बेटी, भाई धी बेटी का टूक खाणिया, कदे नहीं सुख पावे रे। बुरे कर्म से नहीं डरणिया, पर धन ऊपर मीत धरणिया, पर नारी से प्रीत धरणिया, कदे नहीं सुख पावे रे। कदे नहीं सुख पावे रे। क्या बात है, क्या बात है भाई, ताली बजाओ जोरदार सी।